बेटा माही। हाँ पापा। देख तो काखर फोन आए हे रे। पापा, ये दे मामी के फोन आए हे। अच्छा, मामी के फोन हे। हेलो। हेलो, हाँ बहन। हाँ भाई भोंदू, बता का हाल चाल हे? सब बढ़िया हे, दे कामेच बूता म तो व्यस्त रहिथंव दिन भर। हाँ। हव, लइका के मारे का करबे, छोड़ दे, सुना। ये दे बइठे हंव मैं हा। लोग लइका कइसे हे घर में? सब बढ़िया न बहिनी, सब बढ़िया न, मस्त। अइसे का? भाभी, काकर से बात करत ये दे हमर भोंदू भाई से तो बात करत हंव। दे ना भाभी, महूँ बात करहूँ एक कनी। तोर भाई जानही नहीं, नंगत ले ठठाही मोला, नहीं। अरे दे ना, दे ना, दे ना भाभी, कुछ नहीं। जल्दी बात कर। हेलो, हाँ जीजा, पाँव परत हंव। हाँ, खुश रही साली, खुश रही साली। तोला तोरेच कस जउँहर डउका मिलय वो। ते त काम बूता के चक्कर में हमन ला भुला गे हवस। त काय करंव वो, घर के बूता से छुट्टी नइ मिलत हे। जब ले तोर दीदी ह खतम होय हे, हाँ। तब ले ना मोला बड़ा तकलीफ हे, काम बूता सब मोहिच ल करे पड़थे। ते ह काम बूता के चक्कर में हमन ला भुला गे हवस जीजा। नइ भुलाय हंव वो, तुमन ला कइसे भुलाहूँ पगली? हाँ, तेकरे पे किथंव गा, कब तक अइसने रहिबे, शादी कर ले कहिके। अब एक झिन तो गय चलिस बपरी हे वो, अब काय शादी करहूँ वो? एक झिन ला लाय रहेंव तेखर साथ नइ दे सकेंव। हाँ, मैं कहत रहेंव। हाँ। तैं घर आ जाते एको महीना बर। अउ आके ना थोड़ा काम म हाथ बटाते कहत रहेंव जी। ते त मोर मुँह के बात ल छीन लेस गा। ले मैं भाभी से बात करके बतावत हंव। हाँ। सुन ना भाभी, मैं ना जीजा घर जाहूँ। मैं नइ जानंव, तोर भैया जानही ना। ले मैं बात करके देखत हंव एक बार। हाँ, ते जल्दी बात कर ना भाभी, मैं जाहूँ। हाँ, हाँ। हाँ। हाय, मोर दार जरत हे। विद्या। हाँ जी। अरे पानी तो पिला वो, गर्मी। हाँ, लावत हंव। बड़ गर्मी हे। ए दे जी, पानी। दे वो, दे वो। आ ददा रे, बड़ गर्मी हे वो। सुन ना जी, मोला ना तोर से एक ठीक बात करना हे। अइसे गोठियात हस जना मन तोर बात ला मैं काट देथंव। आज तक मैं कोई तोर बात ला काटे हंव? अइसे का बात हे, बता ना। ले ना जी, ले ना, बता ना। हाय रे, मोर आधा उमर के चंदवा डउका। हाय रे मोर डउकी। सुन ना, हाँ। कुछ आने वाला हे का वो? चल, लाज नइ लागे तोला, आनी बानी गोठियाथस तैं हा। तहीं एकदम बड़ा प्यार से गोठियाथस ना। चल ना, वो अलग बात हे। त का बात हे, ले ना बता ना जी, ले ना बता ना। गुस्सा त नइ करबे ना? नइ करंव, ले ना बता ना। ओ ना, हमर भोंदू भाई ला आज फोन लगाय रहेंव मैं हा। भोंदू ल लगाय रहे तैं फोन? हाँ। जानथस ना मैं ओकर से नफरत करथंव, हैं? मैं ओकर से बहुत नफरत करथंव। जब से ओ ह ना, बहिनी ल ओ ह ना, खतम होय तब से ओला देखना पसंद नइ करंव। वो सब पुराना बात हे जी, वो सब ला भूल जा ना तैं हा। मैं कइसे भूलंव जी, मोर मन में इतना कन माढ़े हे, त ना मोर छाती में ना बिल्कुल अइसे माढ़े हे कि का बतावंव। त भुलाय लगही जी, लइका हे उहाँ, लइका के खातिर तो भुला जा। अब लइका के खातिर कहत हस त ले, वो ठीक कहत हस। भुला गेंव, का बात हे, ले बता चल। हमर भूमि हे ना, ते ह अपन जीजा यहाँ जाहूँ कहत रहिस हे एक आध महीना बर, अउ उहाँ रहि के ना काम में हाथ वाथ बटाहूँ अउ लइका ल तको देखहूँ कहत रहिस जी। का कहे? एक महीना का, ओला उहाँ मैं एक दिन नइ भेजंव, एक दिन, एक दिन। जान दे ना भैया, जो भी पुराना बात हे सब ला भुला जा ना भैया। बोल दिए नहीं जाना है मतलब नहीं जाना है, समझ गए? जो भी पुराना बात हे सब ला भुला जा ना भैया, लइका के सेती, तोर भांची के सेती जान दे, बहुत तकलीफ में हे लइका हा। अच्छा, लइका के खातिर? हाँ। ले काम कर, मोर भांची के खातिर अउ मोर लइका के खातिर सुबह जाबे तैं। अच्छा, हाँ भैया, जाए के तैयारी कर जा। ठीक हे भैया, हाँ। वाह रे चंदवा डउका, अपन बहिनी के बात ला एक बार में मान गेस, मोर ला नहीं। ए, ए, ए वो, अरे सुन तो वो, ए वो। अइसे बात हे, गर्मी बहुत ज्यादा हे। ए गा। काय वो? ओ भोंदू घर कते डहार हे? भोंदू के घर दू झन हे वो, भोंदू नाम के, कई सरनेम वरनेम ला बतलाबे वो। ओ भोंदू डोंडे। अच्छा, डोंडे घर ला कहत हस, ते आगे जाबे ना, हाँ। त एक ठो तालाब मिलही, सीधा मत जाबे, लेफ्ट के डेरी हाथ में कटबे। हाँ, हाँ। तेहा चार हाथ मुड़बे ना, हाँ। त राइट हैंड में एक ठन बाड़ी मिलही। हाँ। ओमे चिरई जाम, जामुन आमुन के पेड़ हे, उहाँ मत घुसबे, त एक ठो मंदिर मिलही। मंदिर के बगल में जाबे ना, एक ठो बाड़ी मिलही। हाँ। बाड़ी, सीधा बाड़ी में घुसना नहीं हे, ओकर इही पार ले कटबे, तो कुकुरमुत्ता के पेड़ हे। अच्छा। कुकुरमुत्ता के गली मत निंगबे, ओकर सीधा आगे निकल जाबे। ओकर जेवनी हाथ में ओकर घर हे। मैं भुला जहूँ। सुन न गा, हाँ। मैं भुला जहाँ तइसे लागथे। ले न चल न, ते छोड़ देबे उहाँ तक। ले, ले, ले न गा। ले चल भाई, कहत हस, आत हों जी छोड़ के। भोंदू हा तोर रिलेशन में काय लगथे वो? मोर भांटो ए गा। अइसे का? हाँ। अउ तोर शादी होगे हवय? नहीं, नहीं होए। त चल जाही। ए, आना, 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 आना। इही घर ए। अच्छा। एला धर वो, एकदम वजन हे। ए दे, चल, इही घर ए, इही घर ए। जाना, जाना, अंदर जाना। जा ते अंदर जा, आय? जा, जा, अंदर जा। आय, कोई नहीं दिखत हे। आय, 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 लगा। माही बेटा, तोर मौसी लेके आत हंव। अरे यार, काम बूता के चक्कर म कतेक लेट होगे। चल, लेके आत हंव रे भाई। एक मिनट। छोड़, छोड़ मोला, छोड़, छोड़ मोला, छोड़। बचाओ, बचाओ, छोड़, बचाओ। ए, काय आवाज आथे रे? बचाओ, बचाओ, कहिके रे। बचाओ। हाँ, कइसे बे ढोल ढोल? मोर सारी ल कइसे घुसेरे रहे बे? नहीं रे, एकर हेल्प करत रहे। अच्छा, हेल्प करत रहे? का हेल्प करत रहे बेटा? बइठार के पानी पिया हों। अच्छा। हाँ। फइका ल बंद करके पियाथे पानी बे? दरवाजा ल बंद एकर कारण करे रहे हों रे, हमर घर ना। अच्छा। एसी चलत हे। एसी चलत हे? अच्छा, त अइसने गेट वाला घर म एसी चलत हे, हाँ ना? हमर घर एलाऊ हे, चलथे। एलाऊ हे? सुन ना, साले तोर करतूती ल जानत हंव, ए मोर सारी ए, अउ एकर से कोई छेड़छाड़ करबे ना, त गड़त ले मारहूं बे। सही में तोर सारी च ए रे? नहीं, तोला मजाक लगत हे बे। ले, चल ठीक। चलो। साले भोंदू चल दिस का रे? साले एक के घाव। आज ना ये रोगहा ढोल ढोल ना, एकर मजा चखा के रइहूं। ढोल ढोल, ए ढोल ढोल। आ ना एती। एती आ तू। काय वो? ढोल ढोल, तोला देखथंव ना, त मोला कइसे कइसे लागथे। माँ कसम, ये टूरी ह गेर में आ जाही का रे? ए, त मैं कइसे करंव? कइसे कइसे लगथंव? ते मैं बैद गुनिया थोड़े हंव, ते मैं बने कर दूं तोला। ते समझस काबर नहीं रे? का बोलथस वो? मोर ना एको झन भाई नहीं हे। त मैं का करों? भाई नहीं हे त? त मैं ह ना तोला अपन भाई बनाहूं अउ तोर कलाई में राखी ला बांधहूं। नहीं बंधान, जाए अउ। काबर रे? नहीं बंधान। काबर? वाह, मोर कलाई में राखी बांधहूं, राखी बांधहूं कहत, ले तोर गला में मंगलसूत्र ल बांधत हों, बंधवाबे? का? अरे जयराम भोंदू भाई। जयराम भाई, जयराम, जयराम। अरे कहाँ ले आथा जी? अरे काम म तो गए ना भाई, काम ले आत हंव। अरे कहत हे सब तोरे चांदी चांदी कहिके। मोर का चांदी रे यार, कहाँ के चांदी चांदी कहिथस? अरे मैं नहीं कहंव, पूरा गांव वाला कहत हे कि अपन सारी ला रखे हे कहिके। अरे यार, अइसना बात हे त तो सारी के बेइज्जती हो जाए त तो। अरे मोला तो घर छोड़ के आना चाहिए ओखर भाई। अरे जयराम भाई। अरे जयराम, जयराम, जयराम। ये भाई, बहुत दिन में मुलाकात होत हे, ले ना कहीं खर्चा वर्चा कर डर ना यार। अरे खर्चा पर ये, तोला का खाना हे, ये तो बता यार। अइसे का? मोर कन 2 रुपया हे। 2 रुपया में का खाए पिए का ही यार? जा, कुछ भी मिल जाए, दुकान ले जल्दी से ला यार, जल्दी जा यार। मैं जात हूँ। अउ जल्दी आबे रे। हाँ। लान यार, जल्दी से यार। अरे यार, ए ले। अइसे का? ए भाई, एला मैं खाहूं यार। नहीं, एला मैं खाहूं। नहीं यार, मैं खाहूं। नहीं, मैं खाहूं, नहीं, एला। नहीं यार, मैं खाहूं यार। नहीं, मैं खाहूं यार। तुमन काबर झगरा होवत हव? ए वो, ये ह का ए? लॉलीपॉप ए रे। अउ ये ह का ए? इहू लॉलीपॉप ए। ये बता, तोर नजर में सबसे बढ़िया कदे दिखत हे? ए दे वाला। ये दे, ले बेटा, होगे। सुन न रे। काय वो? सुन ना। आय। महू ला ना चुचरे के मन लागत हे। तहूँ ला चुचरे के मन लागत हे? हाव। त चुचरबेच वो। हाव। ले ना चुचर ले। फेर ए मेर नहीं रे। त वो? ओती खड़हर में। खड़हर में चुचरबे। भोगबे रे, भोगबे, भोगबे। विद्या, हाँ। ला तो काम म जाहूँ, टिफिन ला, ला, जल्दी ला। आओ, लावत हूँ जी। ला, जल्दी ला, ला, टाइम होथे, ला। ए दे। दे जी, दे दे। सुन ना जी। फिर का होगे रे? फेर एक ठो बात बोलना रहिस हे मोला। का बात हे? सोचत हँव मैं हा, अभी हमर भूमि अउ ह अपन भाटो यहाँ गे हे, त बने दिन हो भी गे हे, अउ बने घुल मिल भी गे होही लइका मन सन। तब मैं सोचत रहे हूँ कि हमर भोंदू भाई अउ हमर भूमि के दूनों झन के शादी ल कर देतेन करके। तैं अइसे काबर गोठियाथस तैं ह वो? काबर जी, मैं ये सोचत हूँ कि अब दूसरा घर ले लाही, अब हमर लइका ला वो बने प्यार दे पाही कि नइ दे पाही, अउ दुख तकलीफ दिही त का मतलब फेर? तैं सही कहत हस जी, हव। तेखर नाम से मैं सोचत रहे हूँ कि दूनों झन के शादी ल कर देतेन। बात तो एक नंबर बोले जी, एक नंबर, बहुत सही बात बोलत हस। पर उमन मानही कि नहीं मानही दूनों कोई? उही ल तो महूँ सोचत हूँ जी। ले ना, आही त एक बार बात करके देखबो। ले ना, त उमन ल आन दे, हाव। फिर बात करके देखबो, मैं काम म जात हूँ। ठीक हे? ठीक हे ना। मैं जात हूँ। हाव। भैया, पाँव परत हँव। जियत रह बहिनी, जियत रह, खुश रह, खुश रह, खुश रह। अभिच्चे मैं हा तुँहर दूनों के नाम ला लेवत रहेंव। तुमन 100 साल जीहव। अउ एला, ए नोनी ला एतका जल्दी काबर पहुँचा दे, अउ रखे नइ रहिते जी। अरे गाँव म ना तोर बहिनी के बारे म अउ मोर बारे म ना गंदा गंदा बदनामी करत रहिस हे, ओही चक्कर म छोड़े ला आए हँव मैं। त तैं अभी रहिबे के जाहव जी? नहीं, मैं निकलहूँ, मैं निकलहूँ। अइसे का? हाँ। हाँ, त ले। घरो कोती काम बुता हे, मैं निकलत हँव। भैया, मैं ना एकर से बहुत प्यार करथंव अउ एकरे संग शादी करहूँ भैया। हाथ ला पकड़ेच ना, तभे मैं जान डरे हंव। ए, सुन ना वो। हाँ। हमन जो सोचत रहेन वो, तेने होगे। बढ़िया हे। हाँ जी, हमर चिंता ह दूर होगे। चल, अच्छा हे जी, बढ़िया हे। हाँ, अउ सुन ना, तैं मया करथच, अउ वो करथे के नइ करय, कइसे जी? महूँ करथंव। आप मन राजी ह त शादी करे बर तैयार हंव मैं ह। अउ दूनों कोई राजी ह त अच्छा सही मुहूर्त ला देख के दूनों कोई के शादी ला कर देबो। हाँ जी।